रहता है। अल्लाह अकबर ला इन शकर तुम अजीज। हम तो रोजाना कहते हैं नशकुरो का वाला नकफुरो का, या अल्लाह इसी चीन शुक्र गुजार इसी ना शुक्रा। हम नखुरो का ना शुक्र नहीं, अपनी जुबान के अंदर शुक्र की कैफियत पैदा करें। अल्लाह ने हमको इंसान बनाया, अल्हम्दुलिल्लाह, इस पर शुक्र पढ़ें। अगर हमको जानवर बनाया होता तब, फिर इंसान बनाया, न बहरा बनाया, न गूंगा बनाया, न अंधा बनाया, न पागल बनाया, न एबनॉर्मल मेंटली बनाया, न एबनॉर्मल फिजिकली बनाया, जिस्म भी पूरा, दिमाग में पूरा दिया। शुक्र पढ़ना चाहिए। फिर अल्लाह ने हमको अपने नबी की उम्मत में पैदा फरमाया। किसी और घर में पैदा हुए होते, कहीं टीके लगाने वालों में होते, कहीं गाय, कहीं जानवरों का पेशाब पीने वालों में होते, और कहीं पत्थरों को सजदे करने वाले होते, कहीं कीड़े मकोड़ों को खुदा मानने वाले होते। मेरे भाइयों, आप जरा सोचें, दुनिया में वो इंसान भी हैं जो मर्द के सत्र की जगह को कहते हैं यही हमारा खुदा है। ऐसे इंसान भी हैं जो औरत के सत्र की जगह को कहते हैं ये हमारा खुदा है। वो एक सजदा जिसे गरां समझता है तू देता है हजार सजदे उस आदमी को नजात। अल्लाह ने इन तमाम खराफात से हमको बचाकर मोहम्मद रसूलुल्लाह के दामन के साथ जोड़ा। हम उम्मती मोहम्मद सल्लल्लाहु अलैहि वसल्लम हैं। फिर आज जिस दौर में हम जिंदगी गुजार रहे हैं, किस्म किस्म के वसाइल अल्लाह ने अता फरमाए हैं। हमारा तो भिखारी अगर होता है, भिखारी, उसको उसके बदन पर भी किस्म किस्म के कपड़े होते हैं, उधर से वो भीख मांगता है, वो भी अपने मकान के अंदर होता है और भीख मांगता है। तो हमार इसलिए गिले शिकवे छोड़ करके बाग हम जनाब रसूल अकरम सल्लल्लाहु अलैहि वसल्लम एक उसूल ये भी समझाते थे, जब तुम्हें कंपटीशन करना होगा तो अपने से नीचे वाले के साथ करना, अपने से ऊपर वाले के साथ करोगे कभी तुम। जनाब गाड़ी है मगर ये आज के मॉडल की गाड़ी नहीं है। दूसरा कहेगा जनाब गाड़ी है मगर मेरे पास सेकंड हैंड की गाड़ी है, उसके पास फ्रेश गाड़ी है। तीसरा कहेगा जनाब मेरे पास गाड़ी क्या, मेरे पास गाड़ी में तो जब भी कंपटीशन करोगे अपने से नीचे वाले के साथ करो, तुमको समझ में आ जाएगा मेरे पास ज्यादा अच्छी चीज है। जिसके पास टूटा फूटा सीधा साधा मकान है, वो अगर उस भाई को देखेगा जिसको अल्लाह ने बहुत कुछ अता किया, कहेगा मेरे पास झोंपड़ी है। लेकिन अगर वो उस आदमी को देखेगा जिसके पास कुछ भी नहीं है, तो शुक्र पड़ेगा, शुक्र है। और ये हुजूर फरमा, बुखारी शरीफ में भी हदीस है, तिरमिज़ी शरीफ में भी हदीस है कि आपने इरशाद फरमाया, अब्दुल्लाह इब्न अमर इब्न आस हदीस के रावी हैं, आपने फरमाया जब तुम्हें मुकाबला करना होगा दुनियावी मामलात में अपने से नीचे वाले के साथ करना। तुम्हारे पास अगर फटा हुआ फेरन होगा, तुम ये मत कहना मेरे पास फटा हुआ है, तुम ये देखना जिसके पास वो भी नहीं है उससे तो बेहतर हालत में तुम हो। तुम्हारे पास अगर जूता पुराना है, तुम यह मत कहना मेरे पास पुराना जूता है, बल्कि ये कहना उससे तो बेहतर हालत में हो जिसके पास है ही नहीं। हमारे बहुत सारे नौजवान आते हैं, क्या लगा जनाब बेरोजगारी है। मैंने कहा ठीक है बेरोजगारी, अल्लाह ताला रोजगार, हलाल रोजगार अता फरमा रहे। आज तक कभी भूखे रहे, कहने लगा जी कभी नहीं। आज तक नंगे रहे, कहने लगा जी कभी नहीं। कितनी पैंटें और कितनी जैकेटें फेंकी होंगी, कहने लगा बहुत फेंकी हैं। कितने आउट ऑफ फैशन करके तुमने छोड़ दी, कहने लगा बहुत सारी छोड़ दी। ठीक है साहब, कभी तुम्हें ऐसा भी हुआ कि सड़क पर रात गुजारनी पड़ी क्योंकि तंगदस्त थे, बेरोजगार थे, रहने की जगह, कहने लगा जी कभी ऐसा नहीं हुआ। ठीक है, बेरोजगार के बावजूद भी अल्लाह ने तुमको कभी भूखा नहीं रखा, कभी नंगा नहीं रखा, कभी प्यासा नहीं रखा, कभी सड़कों पर रात नहीं गुजारनी पड़ी। इसका तो शुक्र अदा करो। शुक्र कब क्या पैदा करें, ना शुक्री की और अल्लाह से गिले शिकवे करने के मिजाज छोड़ दें। आज चूंकि मादियत का दौर है, जितनी ज्यादा चीजें आएंगी फिर भी कुछ नहीं है, जितनी चीजें आएंगी फिर भी कुछ नहीं है। सब कुछ होने के बावजूद पुराने कौशर पुराने स्वनन पनुन हाकबाद का शासन, आज तो हाकबाद का सवाल ही नहीं है। आज तो किस्म किस्म के डिशें खा रहे हैं, फिर भी पढ़ते रहते हैं जिदनी रिश्ते यार तो चुनाइश की ही। ये मिजाज जो गिले शिकवे का मिजाज है, ये मिजाज खत्म हो जाना चाहिए, शुक्र का मिजाज पैदा होना चाहिए। बाकी चीजों का मुतालबा करना, डिमांडें करना वो अलग चीज है, मगर ऐसे गिले शिकवे जुबानों पर लाना कि जिसके नतीजे में अल्लाह की नाशुक्री होती हो, जिसके जिम्मे जुबान से गीबतें निकलती हों, ये सही नहीं है। और इस टॉपिक को अच्छी तरह से गौर करें कि हम जो चीजें आज इस्तेमाल करते हैं, अल्लाह के नबी अलैहि सल्लम ने इसमें से अक्सर चीजें देखी भी नहीं है। हुजूर ने कभी नून चाय नहीं पी, कभी लहसुन चाय नहीं पी, कभी कहवे नहीं इस्तेमाल किए, कभी हलवे नहीं खाए, ये चीजें थी नहीं। कभी फिरनी नहीं खाई, ये थी ही नहीं वहां, ये सारी चीजें थी ही नहीं। कभी ड्राई फ्रूट हुजूर ने इस्तेमाल नहीं किए, ज्यादा खजूरें इस्तेमाल फरमाई, बस इसके अलावा कुछ नहीं। और वो खजूर भी आपने बतौर फल के इस्तेमाल नहीं किया, वो खजूरें आप खाते थे बतौर गजा के, क्योंकि उसके अलावा पेट भरने के लिए कोई चीज नहीं होती थी। तो आपने खजूर, आज हम में से कौन मुसलमान ऐसा है जो खजूर खाएगा बतौर गजा के, क्योंकि बीचवी ने क्या कहना सुन के, कोई नहीं। हम 4 चाय दिन में पीते हैं, हुजूर ने जिंदगी में कभी नाश्ता नहीं किया, उनके वो जानते ही नहीं थे ब्रेकफास्ट और नाश्ता क्या होता है।
ایسی زندگی حضور نے گزار. تو میرے بھائیوں یہ شکوے کا مزاج ختم کر کے شکر کا مزاج پیدا کریں. جتنی چیزیں اللہ نے عطا فرمائی ہیں ان کو اللہ کی عطا سمجھیں. اور آخری بات میں عرض کر کے بات ختم کرتا ہوں. ایک کتاب میں یہ لکھا ہوا ہے کہ جس وقت انسان کھانا کھاتا ہے اس کھانا کھانے سے تھوڑی دیر پہلے سوچے کہ میرے کھانے کے پلیٹ میں جو چاول ہے نہ جانے کس کھیت کا پیدا کیا ہوا ہوگا, اور مسلمانوں کے کھیت میں ہے یا غیر مسلم کا, اور وہاں سے چل کر مجھ تک یہ پہنچا. اگر میرے سامنے گوشت کے پیس ہیں نہ جانے کہاں کا یہ جانور ہوگا, پھر یہ کہاں جا کر ذبح ہوا ہے, اور اس طرح سے وہ گوشت چل کر میرے پلیٹ میں پہنچا. اور اگر یہ سبزیوں کے پیس ہیں تو یہ سبزی نہ جانے کس کھیت پہ کہاں پیدا کی ہوگی اور کس انسان نے اس کو اگایا ہوگا, پھر کیسے سفر کرتے کرتے میرے بازار میں پہنچی, پھر میرے گھر میں پہنچی ہے. اس میں جو مسالے ہیں نہ جانے کس جگہ کے ہوں گے, اس میں جو اگر دہی ہوگا تو وہ کہاں کر. یہ ساری چیزیں ایک ایک چیز پر غور کرو. اور آخری چیز یہ دیکھنا یہ نمک جو اس میں ڈالا ہے, یہ نمک نہ جانے کس سمندر کا پانی, اس سمندر کے پانی کو اللہ نے کتنے عرصے تک کیسے تیار کیا, اس سمندر سے بھی نمک نکالا گیا, وہ نمک بعد میں فیکٹری میں پہنچا, پھر اس کو پیس کیا گیا, ہوتے ہوتے تم تک پہنچا ہے. یہ ساری دنیا کی طاقتیں استعمال کر کے تمہارے سامنے میں ایک لقمہ لاتا ہوں. میں کچھ نہیں چاہتا. اللہ تعالیٰ فرماتے ہیں بس اتنا چاہتا ہوں, شروع کرو گے تو میرا نام لے کر اور بعد میں الحمدللہ پڑھنا. مگر ہم شروع میں اللہ کا نام لینے کے لیے بھی فرصت نہیں رہتی, اور اللہ آخر میں الحمدللہ بھی زبان پر نہیں آتا. لَإِن شَكَرْتُمْ لَأَزِيدَنَّكُمْ, اگر تم شکر کرو گے میں تمہیں اور زیادہ عطا کروں گا. تو میرے بھائیو شکر کا مزاج پیدا کریں اپنے ان تمام سہولیات پر جو سہولیات اللہ نے ہم کو عطا فرمائی ہیں. سہولیات سے فائدہ اٹھانا حرام نہیں, اجازت ہے سہولیات سے فائدہ اٹھانے کی, مگر گلے شکوے کا مزاج کم کریں. اور ڈیمانڈ اپنے آپ کو ڈیپینڈ مت بنائیں. میں ڈیپینڈ ہوں اس پر, گرم پانی نہیں ہوگا تو میں وضو ہی نہیں کر سکتا, گرم پانی نہیں ہوگا میں وہ نہا ہی نہیں سکتا. جناب اگر جوتے لیدر کے جوتے نہیں ہوں گے میں باہر نکل ہی نہیں سکتا. جناب اگر اتنے کپڑے نہیں ہوں گے میں باہر جا ہی نہیں سکتا. ڈیپینڈ زندگی جو ہے وہ اسلامی زندگی نہیں ہے. اسلامی زندگی مضبوط زندگی ہے, ایسی زندگی جس میں جفا کشی ہو, جس میں مقابلہ کرنے کی صلاحیت ہو, جس میں خود کام کرنے کا مزاج ہو. اللہ کے نبی اپنے گھر میں خود اپنا جوتا سیتے تھے, اللہ کے نبی اپنے گھر میں خود آگ جلاتے تھے, اللہ کے نبی اپنے گھر میں خود بکری کا دودھ نکالتے تھے. آج ہم سب ڈیپینڈ ہیں دوسروں پر اور چیزوں پر ڈیپینڈ. جتنی فیسلٹیز ہیں اتنے انسان ڈیپینڈ ہو جاتا ہے, اور جتنا فیسلٹیز کم استعمال کریں گے اتنے ہم مضبوط زندگی گزارنے والے بنیں گے. اللہ کے نبی اعظم یہی چاہتے تھے کہ مسلمان جو ہے وہ ڈیپینڈ کم سے کم ہو اور جفاکشی کی زندگی گزارے, اور اسی میں اس کو طرح طرح کی راحتیں ہوں گی. جتنا ہی انسان ہم چیزوں کے محتاج اتنی زندگی مشکلات کا شکار. اس کے لیے نمونہ ہمارے لیے محمد الرسول اللہ. لقد کان لکم فی رسول اللہ اسوۃ حسنہ, تمہارے لیے بہترین نمونہ محمد صلی اللہ علیہ وسلم کی حیات مبارکہ ہے. اللہ جل شانہ ہم کو اپنے نبی کا اسوہ حسنہ نصیب فرمائے اور انہی کے مطابق زندگی گزارنا آسان فرمائے. اور جتنی نعمتیں اللہ نے عطا فرمائی ہیں, ایمان کی, اعمال کی, گھروں کی, کھانے پینے کی, کپڑوں کی, رہن سہن کی, ان تمام نعمتوں پر شکر عطا فرمائے. اور جو مشکلات ہماری زندگی میں ہیں وہ مشکلات اللہ تعالیٰ دور فرمائے, ہماری ساری تمنائیں پوری فرمائے. وآخر دعوانا ان الحمد للہ رب العالمین.